कइसे जी, हमर गांव के किसान मन के काम काबर नइ होथे? का दिक्कत होगे? सरकारी काम म थोड़ा टाइम जाथे सरपंच जी। थोड़कन टाइम समझ आथे, इहां तो बनेच टाइम होगे। मोर किसान मन तोर ऑफिस के कतका चक्कर लगाथे, तेला जानथस? 4-5 घंटा लाइन म खड़ा रहिथे, तभो ले ओकर काम नइ होय। देख रे सरकारी बाबू, मोर गांव के किसान मन के काम होना चाही, वरना कानूनी कार्रवाई के चक्कर जानत तो हस। कइसे जी, हमर गांव के किसान मन के काम काबर नइ होय? का दिक्कत आगे? सरकारी काम म थोड़ा टाइम जाथे, थोड़कन टाइम समझ आथे। इहां तो बनेच टाइम होगे। मोर गांव के किसान तोर ऑफिस के कतेक चक्कर लगाथे, तेला जानत हस? 4-5 घंटा लाइन म खड़ा रहिथे, तभो ले ओकर मन के काम नइ होय। देख रे सरकारी बाबू, मोर गांव के किसान के काम होना चाही, वरना कानूनी कार्रवाई के चक्कर जानत तो हस, का होथे।